नमस्कार बंधुगण। आज मुझे देखा चेष्टा करुच्ची आम पृथ्वी कौटे अच्छे, हम पृथ्वी आम सौरमंडल कौटी अच्छी, आम सौरमंडल आम महाकाश कौटी अच्छी। जमी पूर्व गोटे एपिसोड रे बतई आम जदि स्थिर आमको लगुच गोटे जगह बसी कि छेड़ा होते प्रकृत में स्थिर नहूँ कहीं आम पृथ्वी आम सूर्य चारिपटे किसी बेगर गति करुँच, सूर्य सौरमंडल किसी बेगर गति करुँच, आम मिल्की वे गैलेक्सी जोटा आम आकाश गंगा सेटा किसी गति किसी बेगर गति करुँच। तो आम सब गति को जब मिसेवा ताहले आम प्रति घंटार महाकाश लक्षे रु 1.5 लाख किलोमीटर दूर जाऊे प्रति घंटार। तो आज मुझे देखा चेष्टा करें कौटी अच्छे महाकाश जब देखा तो आम जगह कौटी। तो जमती ये आप देखिपारे जे यहाँ आमर हूँ पृथ्वी पृथ्वी रे विभिन्न ग्रह सॉरी पृथ्वी विभिन्न आम महादेश अच्छी महासागर अच्छी एमती लगुच जमती ये छोट पृथ्वीटा महाकाश झुलिकी रोचे किंतु एक्चुअली से झुलिकी रोनी से माने आमर सूर्यर माध्याकर्षण शक्ति जो से निज चारिपटे घुरुची सहीटा मुझे भी देखेबी विभिन्न सॉफ्टवेयर यूज करी। तो आम पृथ्वी रे विभिन्न महादेश अच्छी महासागर अच्छी उत्तर मेरु अच्छी दक्षिण मेरु अच्छी। तो जिते बड़े आम ये पृथ्वी को गोटे विभिन्न दूरतर देखू हमको लगे जे पृथ्वीटा पूरा गोल कि एक्चुअली से पूरा गोल नुह टिके चेपटा। तापर आम ये जूम करके देखिपर जे आमर देश यहाँ भारत देश एशिया महादेश अच्छी सेमती आफ्रिका महादेश अच्छी अमेरिका महादेश अच्छी उत्तर अमेरिका दक्षिण अमेरिका। तापर आम जो तलपटे जावा ऑस्ट्रेलिया महादेश अच्छी तापर देखा जे आमर एशिया महादेश आमर भारत देश अच्छी आम भारत देश रे विभिन्न राज्य अच्छी जमी राजस्थान महाराष्ट्र तेलंगाना ओडिशा वेस्ट बेंगल। तापर पुणी ओडिशा राज्य भितर आमर विभिन्न सहर अच्छी जिला अच्छी जमी बलांगीर झारसुगुड़ा केन्दुझर संबलपुर कटक भुवनेश्वर। तो बेसिकाली आम जानिले आम सहर गुड़ा आम ओडिशा राज्य अच्छी ओडिशा राज्य आम भारत देश रे अच्छी आमर भारत देशटा आमर एशिया महादेश रे अच्छी और आम एशिया महादेशटा आमर संपूर्ण पृथ्वी भितर अच्छी। तो एबे आम जानिले आम पृथ्वी रे कौटी अच्छे एबे देखिबा आम महाकाश तुलन रे आम कौटी अच्छे यापर आम आउ गोटे वीडियो नहीं कि जीवी सेठी आम सौरमंडल देखा पाइबा। तो यहाँ पर आम देखिपर जे तो एबे आम जीवा आम सौरमंडल पाखक जो आउ गोटे सफ्टवेयर यूज करुँची यही सौरमंडल रे विभिन्न ग्रह अच्छा आउर जह्न गुड़ा अच्छी जहाँ मून्स को यही सूर्य सौरमंडल सब केन्द्र अच्छी आमर प्रिय सूर्य जी आमको प्राण दिए उज्ज्वलता दिए आलोक दिए। तो यही सूर्य आमर सौरमंडल 99% मास को रखी से सबू ग्रह ता अंडर अच्छा पावर द्वारा से टाणी रोच सूर्य को आम जाना आम सूर्यर मात्र सूर्य टू 3 नंबर स्थान अच्छे आमर ग्रह जोटा हूँ पृथ्वी ता पूर्वर आउ दुईटा ग्रह अच्छा जोटा हेले आमर बुध ग्रह शुक्र ग्रह तापर आम पृथ्वी जोटा पृथ्वी को पाखरे देखिले एमती देखा जाए तो बहुत स्पीड रे घुरुची एमती घुरवा द्वारा दिन राति होची जेतु से सूर्य चारिपटे घुरुची ता द्वारा ऋतु परिवर्तन होची गोटे पूर्ण आवर्तन कले ताको हम कहू गोटे वर्ष। तापर आम पृथ्वी को टिके दूर को जीवा जदि आमको विभिन्न ग्रह गुड़ाक देखा जमती कि मंगल ग्रह अच्छी तापरे मंगल ग्रह अच्छी आमर यूरानस नेपच्यून बृहस्पति ग्रह अच्छी लास्ट प्लूटो ग्रह अच्छी। तो यही वीडियो एटा बहुत छोट देखा जाउची किंतु आम जब तुलना करवा ताले सूर्य ठारू सबुठु लास्ट ग्रह जोटा कि प्लूटो ग्रह ताहले सेटा एते दूर अच्छे जदि आम गोटे रॉकेट रे एबेठू बाहरिबा ताहले हमको से लास्ट ग्रह जोटा कि प्लूटो ग्रह रे पहुँचवाक आमको
8 ରୁ 10 ବର୍ଷ ସମୟ ଲାଗିବ। ଠିକ୍ ଅଛି। ଏତେ ବଡ଼ ଗ୍ରହ ଗୁଡ଼ା ଆଉ ଏତେ ବଡ଼ ଦୂରତା, ଏତେ ବିଶାଳ ଆମର ସୌରମଣ୍ଡଳ। ଏହାପରେ ଏହି ସୌରମଣ୍ଡଳ ଭିତରେ ଆଷ୍ଟ୍ରଏଡ୍ ବେଲ୍ଟ ବୋଲି ବି ଗୋଟେ ଜାଗା ଅଛି, ଯେଉଁ ଜାଗାରେ ଧୂମକେତୁ ଗୁଡ଼ା ସୂର୍ଯ୍ୟର ପରିକ୍ରମା କରୁଛନ୍ତି। ତ ଆମେ ଯେତେବେଳେ ଦେଖୁଛେ ଗୋଟେ ତାରା ଛିଣ୍ଡିଲା ବୋଲି କହୁ, ସେଇଟା କି ତାରା ନଥାଏ, ସେଇଟା ଉଲ୍କା କିମ୍ବା ଧୂମକେତୁ ହେଇଥାଏ। ଆଉ ସେଇ ଧୂମକେତୁ ଗୁଡ଼ା ଆମର ପୃଥିବୀ ପରେ ଯେଉଁଟା ମଙ୍ଗଳ ଗ୍ରହ ଅଛି, ତ ମଙ୍ଗଳ ଗ୍ରହ ପରେ ଆଉ ବୃହସ୍ପତି ଗ୍ରହ ଆଗରୁ ସେମାନେ ରୁହନ୍ତି। ତାକୁ କୁହାଯାଏ ଆଷ୍ଟ୍ରଏଡ୍ ବେଲ୍ଟ। ଏଠି ବହୁତ ଗୁଡ଼ାଏ ଆଷ୍ଟ୍ରଏଡ୍ ନିଜ ନିଜ ଭିତରେ ନିଜ ନିଜ ପାଖରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଚାରିପଟେ ଘୁରୁଛନ୍ତି। ଆଉ ବେଳେବେଳେ ସେମାନେ କୌଣସି କାରଣରୁ ଯଦି ଛିଣ୍ଡିଯାଏ ତାହେଲେ ସେମାନେ ପୃଥିବୀରେ ଆସିକି ପଡ଼ନ୍ତି। ତ ଏବେ ଆମେ ଦେଖିବା ସୌରମଣ୍ଡଳ କେଉଁଠି ଅଛି। ଆମ ସୌରମଣ୍ଡଳ ଭଳିଆ ଆଉ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ସୌରମଣ୍ଡଳ ଅଛନ୍ତି, ମାନେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ସୂର୍ଯ୍ୟ ଅଛନ୍ତି। ସେଇ ସୂର୍ଯ୍ୟ ତାଙ୍କ ଚାରିପଟେ ଆହୁରି କେତେଟା ଗ୍ରହ ଆଉ ତାଙ୍କର ଜହ୍ନମାନଙ୍କୁ ନେଇକି ବୁଲୁଛନ୍ତି। ତ ଯଦି ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ସୂର୍ଯ୍ୟ ଅଛନ୍ତି, ତାହେଲେ କୋଟି କୋଟି ଗ୍ରହ ଅଛନ୍ତି ଏଇ ଆକାଶ ଗଙ୍ଗାରେ। ତାକୁ ଆମେ କହୁ ମିଲ୍କି ୱେ, ଆମ ଆକାଶ ଗଙ୍ଗା। ଏ ଯେଉଁ ଛୋଟ ଛୋଟ ଡଟ୍ ଦେଖାଯାଉଛି ସେଟା ହେଉଛି ଗୋଟେ ଗୋଟେ ସୌରମଣ୍ଡଳ। ଏହା ଭିତରୁ ଆମର ସୌରମଣ୍ଡଳ ଗୋଟିଏ। ତ ଆପଣ ଜାଣିପାରୁଥିବେ ଏଇଟା କେତେ ବିରାଟ। ଆଉ ଏଇଟା ଏତେ ବିରାଟ ଯେ ସୌରମଣ୍ଡଳ ଗୋଟିଏ କୋଣରୁ ଆଉ ଗୋଟେ କୋଣକୁ ଯିବା ଯାଏ ମାନେ ବହୁତ ବହୁତ ସମୟ ଲାଗେ। ଏତେ ସମୟ ଯେ ମାନେ ଏଇ କୋଣରୁ ଏଇ କୋଣ ଯିବା ଯାଏ ଆଲୋକକୁ 10 ଲକ୍ଷ ବର୍ଷ ଲାଗେ। ଆଉ ଆମେ ଜାଣିଛେ ଆଲୋକ ଗୋଟିଏ ସେକେଣ୍ଡରେ 3 ଲକ୍ଷ କିଲୋମିଟର ଯାଏ। ଆପଣ 10 ଲକ୍ଷ ବର୍ଷ ଇଣ୍ଟୁ ଗୋଟିଏ ବର୍ଷରେ 365 ଦିନ ଗୁଣନ 365 ଆପଣ ଗୁଣନ କରିବେ 3600 ସେକେଣ୍ଡ, ଯେଉଁଟା ଗୋଟିଏ ଘଣ୍ଟାରେ। ତ ଏମିତି ସବୁ ଆପଣ ଗୁଣନ କଲେ ବହୁତ ବହୁତ ଲମ୍ବା ଦୂରତା ମିଳିବ କିଲୋମିଟରରେ। ଠିକ୍ ଅଛି। ତ ଏବେ ଆମେ ଜାଣିଲେ ଆମର ସୌରମଣ୍ଡଳ ଏଇ ଭିତରେ, ଏଇ ମହାକାଶ ଆକାଶ ଗଙ୍ଗା ଭିତରେ ରହୁଛି। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା ଯେ ଏମିତି ଆକାଶ ଗଙ୍ଗା ଭଳି ଆଉ କିଛି ଆକାଶ ଗଙ୍ଗା ଅଛି କି? ହଁ ଅଛି। ଆମ ପାଖ ଆକାଶ ଗଙ୍ଗା ଯେଉଁଟା ଆମକୁ ପଡ଼ୋଶୀ ଆକାଶ ଗଙ୍ଗା କହୁ, ସେଇଟା ହେଉଛି ଆଣ୍ଡ୍ରୋମେଡା ଗ୍ୟାଲାକ୍ସି। ତା ନାଁ ହେଉଛି ଆଣ୍ଡ୍ରୋମେଡା। ଆମ ଗ୍ୟାଲାକ୍ସି ନାଁ ହେଉଛି ମିଲ୍କି ୱେ। এটা ପାଖ ହେଲେ ବି ଆକ୍ଚୁଆଲି ବହୁତ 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 ଦୂର। ମାନେ ଏଇ ଆମ ଆକାଶ ଗଙ୍ଗାଠୁ ଆଣ୍ଡ୍ରୋମେଡା ଆକାଶ ଗଙ୍ଗାକୁ ଯିବା ପାଇଁ ଆଲୋକକୁ କମ୍ ସେ କମ୍ 5 ରୁ 6 ବର୍ଷ ଲାଗିବ। ଏତେ ଦୂର ହୁଏବେଳେ ତାଠୁ ବେଶୀ ଲାଗିପାରେ। କିନ୍ତୁ ଏ ଦୁଇ ଜଣ ଏବେ ଗୋଟେ କୋଲିଜନ୍ କୋର୍ସରେ ଅଛନ୍ତି। ମାନେ ଦୁଇ ଜଣ ଏ ଯେଉଁ ଆଣ୍ଡ୍ରୋମେଡା ଗ୍ୟାଲାକ୍ସି ଆମ ଗ୍ୟାଲାକ୍ସି ପଟେ ଆସୁଛି, ଆଉ ଆଜିଠୁ 5-6 କୋଟି ବର୍ଷ ପରେ ସେ ଆମ ଗ୍ୟାଲାକ୍ସି ସହିତ ଧକ୍କା ହେବ। ତାଦ୍ୱାରା ବହୁତ ଯେଉଁ ସୂର୍ଯ୍ୟ ଆଣ୍ଡ୍ରୋମେଡାର ଥିଲେ ଆମ ସୂର୍ଯ୍ୟ ସହିତ ମିଶିବେ, ତାଙ୍କର ପୃଥିବୀ ଆମ ପୃଥିବୀ ସହିତ ଧକ୍କା ହେବ, ବହୁତ ବଡ଼ ବିସ୍ଫୋଟ ହେବ। ତାପରେ ଦୁଇ ଜଣ ଆକାଶ ଗଙ୍ଗା ମିଶିକି ଗୋଟିଏ ଆକାଶ ଗଙ୍ଗା ହେଇଯିବେ, ଯାହା ନାଁ ରଖାଯାଇଛି ମିଲ୍କୋମେଡା। ଏହା କାହିଁକି ନା ଦୁଇଟା ଆଣ୍ଡ୍ରୋମେଡା ଗ୍ୟାଲାକ୍ସି ପ୍ଲସ୍ ମିଲ୍କି ୱେ ମିଶିକି ନାଁ ରଖାଯାଇଛି ମିଲ୍କୋମେଡା। ଠିକ୍ ଅଛି। ତ ଏବେ କ'ଣ ହୁଏ, ଏଇ ଯେଉଁ ଗ୍ୟାଲାକ୍ସି ଦେଖିଲେ ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଥିବ ଏଇଟା ବହୁତ ବଡ଼ ହେଇଗଲାଣି। ଆମେ ପୃଥିବୀରୁ ଆମ ଦେଶ ପୃଥିବୀକୁ ଆସିଲେ, ପୃଥିବୀରୁ ସୌରମଣ୍ଡଳ ଆସିଲେ, ସୌରମଣ୍ଡଳରୁ ଗ୍ୟାଲାକ୍ସିରୁ ଆସିଲେ। ତ ଏହି ଗ୍ୟାଲାକ୍ସି ମାନଙ୍କର ଗୋଟିଏ ଗ୍ରୁପ୍ ଥାଏ, ତାକୁ କହନ୍ତି ଲୋକାଲ ଗ୍ରୁପ୍। ଆଉ ତାଙ୍କର ଗୋଟେ କ୍ଲଷ୍ଟର ବି ଥାଏ। ତ ଏମାନେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଝୁଣ୍ଡ ହେଇକି ରହନ୍ତି। ତ ଏବେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବି ଏଇ ଯେଉଁ ଗ୍ୟାଲାକ୍ସି କ୍ଲଷ୍ଟର କେମିତି ଥାଏ। ତ ଏଇସବୁ ଗ୍ୟାଲାକ୍ସି କ୍ଲଷ୍ଟର ବହୁତ ଗୁଡ଼ା ଗ୍ୟାଲାକ୍ସିକୁ ନେଇକି ତିଆରି ହେଇଛନ୍ତି। ଆଉ ଏଇ ଯେଉଁ ଭିଡ଼ିଓରେ ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି, ମାନେ ସମସ୍ତେ ଗୋଟିଏ ବିନ୍ଦୁ ପଟେ ଯାଉଛନ୍ତି। ଯେଉଁ ଲାଲ ବିନ୍ଦୁ ଦେଖାଯାଇଛି ତାକୁ କହନ୍ତି ଦ ଗ୍ରେଟ୍ ଆଟ୍ରାକ୍ଟର। ତ ଏମିତି ଏହିସବୁ ଗ୍ୟାଲାକ୍ସି ଯଦି 5-6ଟା ଗ୍ୟାଲାକ୍ସି କିମ୍ବା 1000 ଗ୍ୟାଲାକ୍ସି ଗୋଟେ ଜାଗାରେ ରହିଲେ ତାକୁ କହନ୍ତି ଗ୍ୟାଲାକ୍ସି କ୍ଲଷ୍ଟର। ଆଉ ଏମିତି ଗ୍ୟାଲାକ୍ସି କ୍ଲଷ୍ଟର ପୁଣି ବହୁତ ଗୁଡ଼ା ଅଛି। ତ ସେମିତି ବହୁତ ଗୁଡ଼ା ଗ୍ୟାଲାକ୍ସି କ୍ଲଷ୍ଟରକୁ ମିଶିକି ଗୋଟେ ଗ୍ୟାଲାକ୍ସି ସୁପର କ୍ଲଷ୍ଟର ତିଆରି ହୁଏ। ତ ଏବେ ମୁଁ ଆପଣ ଦେଖେଇବି ଗ୍ୟାଲାକ୍ସି କ୍ଲଷ୍ଟର କେମିତି ଦେଖାଯାଏ। ଏଇଟା ହେଉଛି ଗୋଟେ ଗ୍ୟାଲାକ୍ସି କ୍ଲଷ୍ଟର। ତ ଗୋଟେ ଗ୍ୟାଲାକ୍ସି କ୍ଲଷ୍ଟର କିମ୍ବା ଗୋଟିଏ ଯେମିତି ଗୋଟେ ଗ୍ରୁପ୍ ହିସାବରେ ସେମାନେ ରହନ୍ତି। ଆଉ ଏମିତି ବହୁତ ଗୁଡ଼ା ଗ୍ୟାଲାକ୍ସି କ୍ଲଷ୍ଟର ମିଶି ଗ୍ୟାଲାକ୍ସି ସୁପର କ୍ଲଷ୍ଟର ତିଆରି ହୁଏ। ତ ଆମ ଗ୍ୟାଲାକ୍ସି ସୁପର କ୍ଲଷ୍ଟରର ନାଁ ହେଉଛି ଲିନିଆକିଆ। ଏ ନାଁ ଦେଖା ହେଇଛି କାହିଁକିନା ଏଇଟା ବହୁତ ପରେ ଜଣାପଡ଼ିଲା। କାହିଁକିନା ଏବେ ଯେତେବେଳେ ଆମର ବହୁତ ଦୂରବୀକ୍ଷଣ ଯନ୍ତ୍ର ଟେଲିସ୍କୋପ୍ ଗୁଡ଼ା ଶକ୍ତିଶାଳୀ ହେଲାଣି, ଆମ ଆକାଶରେ ହବଲ୍ ସ୍ପେସ୍ ଟେଲିସ୍କୋପ୍ ଅଛି,
से सब टेलीस्कोप द्वारा ही आम ए सब जिन जापारे। तब फाइनाली आम जानिले आमर गोटे सुपर क्लस्टर अच्छी ता ना हूँ लिनियाकिया। आम जाकि देखा लिनियाकिया केमती देखा जाए आई जो ग्रेट एट्राक्टर अच्छी से केमती गति करुच्ची। तो जमती मुझे देखा लाल बिंदु हूँ ग्रेट एट्राक्टर आउ ये सबू जिते ब्लू बिंदु अच्छी सेटा भी सब गोटे गोटे गैलेक्सी आउ या भितर आम गैलेक्सी भी अच्छी। जदि आम यही चित्र को ये वीडियो को जूम करके भीतर को जावा ताले देखिपार ए गोटे हलदिया गोटे सागुआ वृत्ता देखा छोट छोट बॉल भाया। ये हलदिया बॉल हूँ आमर आकाशगंगा। ये हलदिया बॉल हूँ आम आकाशगंगा और सागुआ हूँ आम पाख पड़ोसी एंड्रोमेडा गैलेक्सी जो माने कि ये गोटे छोट केन्द्र गोटे छोट एरिया महाकाश गोटे छोट छोट तो कहीपर बहुत बहुत बड़। तो महाकाश कंपेरिजन एटा छोट से गोटे छोट एरिया आड़ को समस्ते धीरे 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 जाऊँच। वैज्ञानिक मैंने एवं भी चेष्टा कर जाना से छोट एरिया कौन अच्छी समस्त को निज पटे टाणी नौ। तो यहाँ हूँ आमर टोटाल सुपर क्लस्टर आम महाकाश जिते आम देखुचु विजिबल महाकाश यहाँ गोटे चित्र छोट सिमुलेसन कराई देखापी जो ग्रेट एट्राक्टर एट्राक्टर मान हूँ टाणे। तो से जो ग्रेट एट्राक्टर से केमती समस्त को निज पटे टाणी नौ। एवं मुझे देखा चेष्टा करी लिनियाकिया जो सुपर क्लस्टर अच्छी से देखा केमती जो सुपर क्लस्टर रे मैं डिस्कस कर बहुत बहुत हजार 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 मिल्की वे आकाश गंगा रोच जी कि कोटि कोटि सूर्य और हजार हजार कोटि कोटि ग्रह से निज निज पाखे रखी। तो यहीटा हूँ सुपर क्लस्टर विभिन्न क्लस्टर पाखापाखि था। आदि आम लिनियाकियार एक्चुअल फोटो देखा ताले से देखा एमती बहुत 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 विशाल आठी गोटे जगार गोटे लाल बिंदु देखा जाटा हूँ आमर गैलेक्सी आमर आकाशगंगा से छोट बिंदु से आमर आकाशगंगा अच्छी ता भितर आमर सौरमंडल ता भितर पृथ्वी ता भितर आम सब रोचु। तो एबे यही चित्र देखार गोटे प्रयोजन थिला जे बेले बेले आम गर्व करूँ बेले बेले आम बहुत अहंकार हो आम बहुत बड़ आम पावर बहुत बेसी किंतु आम भूलिया कथा नुहे जे यही समग्र ब्रह्मांड रे आम गोटे बहुत छोट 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 बहुत छोट गोटे ग्रह रोचे जोटा को महाकाश सहित कंपारिजन कले तुलना कले गोटे छोट बारी गोटे छोट धूलिकणा भाया हेब से आम रोचे। तो यहाँ आम दायित्व जे आम परस्पर मिलमिशे रहा आउ शांति रहा आम ग्रहर जत्न नवा। तो एत कोई भिडियोटा ये रोचे आपण मैंने कमेंट रे जनइबे जे कौ जिन भल लगे आ कौन इम्प्रूव करा। धन्यवाद।